कोंडागांव म सर्व पिछड़ा समाज ह नगरीय अउ पंचायत चुनाव म आरक्षक के मांग ल लेके करिस चक्का जाम। मांग पूरा नइ होए के हालत म उग्र आंदोलन के दीस चेतावनी। आगामी नगरीय निकाय और त्रिस्तरीय पंचायत चुनाव में आरक्षण ल लेकर के सर्व पिछड़ा समाज डहार ले एक घांव फिर से आंदोलन प्रदर्शन के तैयारी शुरू कर दे गे हे। सर्व पिछड़ा वर्ग समाज के कहना है कि पिछले घांव भी भाजपा सरकार के कार्यकाल में अनुसूचित जाति पिछड़ा वर्ग के आरक्षण के प्रतिशत में कटौती करे गे रहिस हे, लेकिन ए दारी के नगरीय निकाय चुनाव और त्रिस्तरीय पंचायत चुनाव में पिछड़ा वर्ग ला पर्याप्त आरक्षण मिलना जरूरी है, वरना ये वर्ग के उपेक्षा के आशंका बढ़ जाही। उनखर ये मांग रहिस हे कि जब तक के सरकार ये बारे में स्पष्ट घोषणा नहीं करही, तब तक ये आंदोलन जारी रही। वहीं आज कोंडागांव के मुख्य मार्ग में चक्का जाम करके पिछड़ा वर्ग समाज डहार ले बंद के आह्वान भी करे गिस। ए मौका में कोई भी अप्रिय घटना ल रोके बर पुलिस डहार ले सुरक्षा के कड़ा व्यवस्था भी करे गे रहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।